हम सुशील कुमार प्रेमी रोलों के बीच प्रस्तुत बनी। नहैले चल देता हूं घाट पर से आई हां उनको ने के शोहर गाय तो गाय बाकी हम ब्राह्मण के द्वार पर बानी तो हम व्यास हई 5 मिनट में सारा क्रिया कर ले। हां 5 मिनट में शोहर भी गाले सब कर ले। हां गुडू बाबा एक बार भूपति मन माही गलानी मोरे सुनाही डाउन करो त गुरु गृह गायो तुरंत महिमाला चरण लागी कर विनय विशाला वही किस्म को होला त निज दुख सुख सब गुरु सुनायो सारा दुख कल के बाबा हमरा तकलीफ का 59,987 वर्ष की उम्र रसम के भरे अकॉर्डिंग टू वाल्मीकि रामायण निज दुख सुख सब गुरु सुनायो कहीं वशिष्ठ बहुविधि समुझायो सारा दुख सुनाने वाले कहले कि राजन चक्रवर्ती महाराज दशरथ चेहरे पे चिंता की लकीर आखिर कारण क्या है? कहले कि बाबा पूछ ही जाओ और वह सब जानता नहीं तो हाथ जोड़ी पूजी ले चरणवा बाबा अमानी जोईती मानी जोईती हमारो कहनावा बाबा मानी जोईती हमारो कहनावा बाबा पुत्र बिना सुनमा भवनवा बाबा पुत्र बिना सुनमा भवनवा बाबा अरविंद हितेगार का कहले गनवा बाबा अरविंद हितेगार का कहले गनवा बाबा गुडू बाबा हमरा केसरी धन सोई से वह धन नहीं होवे गबड़ा जे का करो केसरी धन गाई से बाबा हमारा आशीर्वाद दिले बनी। अरे बाबा 500 रुपया पुरस्कार हमारा बुआ जी के पापा जी धन है बाबा 5 मिनट में दर्शा दो 500 रुपया दिले बनी बाबा का पोलाई को नेहर और बुआ जी है ये सब सरपरस विदेशी राजदूत बनस पीएम सीएम डीएम बनस ये शुभकामना करो। वाह वाह तब बाबा कहने के राजा तू चिंता कोइले बड़ो एगो ना धरहु धीर होई है सुतचारी त्रिभुवन विदित भगत भय हारी तारा एगो ना 4 गो लइका होई है तो दशरथ जी उतना भौरिखम रहल है तब बर्दाश्त हो गइल जेकरा एगो लइका नइखे हो आ 59,987 वर्ष के उम्र बा आ उनका 4 गो बेटा केहू कहे तो बर्दाश्त ना रहिते तो बर्दाश्त करते हमारा गांव के बगल के बात हो एगो गरीब आदमी रिक्शा चालक के ओए रिक्शा चालक के 10 लाख का लॉटरी पड़ गई तो गांव के मुखिया जी कहने की सुनो हो गरीब आदमी हो आ 10 लाख का लॉटरी जाके कहबे एक बार की पड़ गई तो ओकर हार्ट फेल कर जाई तो तू समझदार बड़ा न तू जा 1 लाख से बढ़ी हो ओकर हार्ट ना फेल करे तो समझावेला समझदार गइले कहले कि सुन रे तो रिक्शा के लिए अच्छा अगर बाई चांस तोरा 10 लाख के लॉटरी पड़ जाओ तो ते का करबे तो कहता शंकर जी क्रिया खा के कहता नहीं 5 लाख तारा के दे दे लो जे समझावे कर लोग तो 5 लाख हमरा के चलो खत्म जे समझावे कर ले उनके हार्ट फेल हो गेल उहे चलते लो तो दशरथ जी में उतना बर्दाश्त करके क्षमता रहे तो वो बर्दाश्त कर बाबा 4 गो कल हां श्रृंग ऋषि वशिष्ठ बुलावा पुत्र काम शुभ जग करावा भक्ति सहित मुनियाहुत के दिन है आप प्रकटे अग्नि चरु कर ले तो बाबा के दिया बाबा दशरथ जी के हाथ में तरह की जछा जो के भाग बना के रानी लोग के बात तब राजा यात्रा कल के रानी हेने आवो रानी हेने आवो ए राना
राना राना तो है ना वो। अरे अरे खाई लो, अरे खाई लो, अरे खाई लो खिरिया ए बड़को रानी, खाई लो खिरिया ए बड़को रानी। मनोज भाई हमारा श्रवण भाई का मित्र मानी, हार्दिक शुभकामना। भोला नहीं बोला आधा भाग को शिंदे जी के दे दे। बड़को रानी खा लो तू, छोटको रानी खा लो। गुडुबा भी हजारों हजार पुरस्कार दे बाबा का पौ लगी बाबा। बड़को रानी खा लो तू, छोटको रानी खा लो। बड़को रानी खा लो तू, छोटको रानी खा लो। खाई लो, खाई लो, खाई लो खिरिया ए मझिलो रानी, खाई लो खिरिया ए मझिलो रानी। अब विद्वान लोग बैठल बा हाँ बाबा जी के द्वार। ये बताई सब है जिज्ञासा शास्त्र में रखनी चाहिए। हाँ दरोगा बाबा, यस जिज्ञासा कंपल्सरी चीज है। यस यस शंका शास्त्र में ना कोई जाला। हाँ हमने के देश के कुछ नेता लोग कहलर लो ढोल गंवार शूद्र पशुनारी सकल ताड़ना के अधिकारी कहलर लो हाँ कि गोस्वामी जी गलती लिखले बड़े हाँ ना कोने के बेवकूफो बहुत बड़ बड़ नेता बड़े। बारह बारह तोरा ई चीज ये लो बोल है ई पनवा ना लो का कि नीच जाति के सबरी के माई कह के भगवान गोड़ लगले हाँ। आ जुठियावल बोल खइले हाँ। ई पनवा ना लो हाँ वोटिंग अपना ओर करे खातिर हाँ। बैकवर्ड फॉरवर्ड के वोटिंग अपना ओर करे खातिर कौन नेता कतना नीचा गिर जे है दरोगा बाबा एक और कोनो तय नहीं। ना हम अपना के गावे से पहले कहले कि गंवार बानी रस बोलले बनी है बड़ बात बा एक और माने हम बेवकूफ ना न हो। हमारा मुंह पर माइक दिल बा एक से एक विद्वान लोग बैठल बा। कुंवर जी कहन कि अबूध बालक बानी माई गावे बजाए मन नहीं खेला गत त एकर माने कि बेवकूफ बड़े तइका के बोलावल काहे के बा। काहे के इंसान के अपन कर्म होला ई जौन ढोल गंवार शूद्र पशुनारी राम ने खन कहले समुद्र देवता 2 दिन निहोरा कइले के बाद जब प्रकट ना भइले तब भगवान राम बाण निकले रहनी तब कहले के ढोल गंवार शूद्र पशुनारी हे प्रभु माफ करी हमरा के हम गंवार बानी। शूद्र माने का होला का कोनो जाति के नाम शूद्र हो। ना ब्राह्मण है मस्तक सीना छतरी है वैश्य है कमर पैर है शूद्र तो अपना के पैर से तुलना न कइले बड़े। क से कराही होला बेवकूफ तू नहीं तो क से कौआ ना होला। एगो अर्थ याद कल हला एकर माने कि सब कोई जानता रहो क से कबूतर ना होला खाली क से कराही होला। शास्त्र पर भी बेवकूफ लोग अपने जीतने के लिए अपने वोटिंग के लिए कुछ भी कह दे रहे हैं। तू एगो जानता रहो 2 2 4 होला खाली 2 2 एगो 4 होला 8 प्लस का लिख के 4 होला 2 2 4 हो जाला 8 प्लस कोष्ठ में का लिख के 4 होला कुंवर जी बताएं -4 ना लिख देबो 8 प्लस माने 8 जोड़ कोष्ठ में -4 तो 4 ना होई। ए बेवकूफन के ही पता नहीं है कि शास्त्र क्या चीज है। शास्त्र में आ शस्त्र में अंतर कितना का बा। कितना के शास्त्र मार के तरह के बिगाड़ के तब तरह के समझाई आ शास्त्र तरह के बता के समझा के तब समझाई। वाह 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 शास्त्र में विशेष अंतर थोड़े बा। ना प्रेम माने का होला तरह का माने तने प्रेम हो ना। रात भर सुतला के बाद भोर में आंख खुलो प्रथम बार जब पर याद आ गइल उ याद ही प्रेम है। झगड़ा कइले बड़ा मनावे के चाहत पर कि के मनाई ई प्रेम हो। जेकर बड़ाई सुन के तहरा मुंह पर हंसी आ जाओ जेकर याद सुन के मुंह पर हंसी आ जाओ इहे नु प्रेम हो। ना चाहे उ हिजड़े कहे ना होके ना चाहे शास्त्र के जे तुलना करेला। अच्छा बताई रो सब है हम लोग जो भोजन करते हैं पेट में जाता है औतरी में जाई चला पच के बाहर निकल गया हां आ लड़का कहाँ रहेला कहां अंग्रेजी में यूटेरस कहला। यूटेरस माने यूटेरस माने जहाँ से आइल बड़ो अच्छा हिंदी में गर्भाशय कहा जाए। कुंवर जी तारा नगर बेवकूफ जिला परिषद
लो अब रउआ सब बताई कि मुंह में खाई लो खीर तो गर्भाशय में लड़का कैसे रहोगे? कैसे इनकर जन्म बीत जाई बताई है। वो जीवन में ना छेछड़ा हो जन्म बीत जाई तो बताई तो मुंह में खाई लो गर्भ में लड़का कैसे रहोगे? कैसे बेवकूफ आदमी देखो एगो इतरी बात कहले रहले कि ओ आदमी से तर्क ना करे के जौना से बाद में माफी मांग पड़े कि भाई माफ कर दो हम घर जाएबो। तर्क वो आदमी से करे जे तरह से कमजोर होके तर्क ओकरा से ना कह जाला जौना से बाद में माफी मांगे पड़े। अब ये के हबो जिला परिषद में का हबो का होला माने का हबो का होला चिड़ै बे नीतीश कुमार के हबो बताइए हमरा से ना भगवान तहार पाऊ नहीं मुख्यमंत्री हो जाबा प्रधानमंत्री हो जाबा त का हो जाबा वोट से न बनल बड़ा अरे पियले बा मुखिया बनबा जिला परिषद बनबा तो वोट से बनबा जनता के नु एगो सिपाही आजा रह दो काय बता आजा बढ़ जा अरे भाई पानी पियला तो पानी पियला ना जाए ले आ जाए तो अरे हो गइल गरमा काहे तो ले कौन पाता तारा में ये कोई बात उठ के झगड़ा करता रहे खातिर मार दस जिले पर सही सत्य चल जाए बैठ सरवा तू तो सरवा खत्म है तू खत्म है ये भाई तो देखी चोर के दाढ़ी में 3 का पियले बा तो पानी पियले बा नाश्ता कइले बा पियले बा के माने दारू पियले बड़ा ताहा जिला पर सही रद्द हो जाए यूट्यूब वाला लो बा तो पानी न पियले बड़ा पियला का मतलब कोई को ना पियले बा तो पानी पियले बा एकर मैं तू खिसिया गले एकर मैं दारू पियले बड़ा नहीं खा पियले हम निमन बात बोलता नहीं तू लोग गरमा है पियले बा सही कहला तो पियले बा कहां को पानी पीने को चाहे खाए को तो पानी ना पियले होई खाए को तो साफ खत्म बड़ आइल बड़ा इनका रहो उमा शंकर के को संहति आइल बड़ा करे बड़ा भैया इनकर माझिल दमाद हमें लो जब भाई हमार फूफा हमें पाहुन तो तार माझिल दमाद आइल बड़े उमा शंकर संहतिया चुप रहो हमरा के सिखाओ तो अल्लाह अपने घर में जाता जेतना सरवा पियकड़ बड़ा सब पहले घर में जनी बबुआ के पापा जी जेतना सरवा पियकड़ बड़ा सब पहले घर में है सब आ जाके बॉर्डर पर पकड़ा देता तो हम ही छोड़ा होता है जाके बरौली एबार बाउर लगता वो दिन कहत रहो प्रिंसिपल तो निमन लगता है कि लगाई जाए तो कोनो बात ना जिला परिषद हमें अगले बार जीत गई अगला बार जो 3 बेर वोट मांग के जीतोले भाई में अब खत्म अब जीती ना एकरे 5 वोट ना मिले लो यहाँ अपना कहां हम शास्त्र बरनी है बेकार को देले तू बता दी हमार विदाई बाबा रो बबुआ के पापा बनी बता दिए तो हमरो विदाई का के दे दे 5000 महीना बबू हम दे दे ना बताई है जब ब्यास हो तो कुल बात का जवाब दे तारा बताओ कि बाकी कैसा लड़का गर्भाशय में गई राम जन्म ना भई रहे राम जी के जन्म ना भई रहे हम कहता नहीं नौमी तिथि मधुमास मुनिता शुक्ल पक्ष विजित हरिप्रीता कौना में राम मध्य दिवस शीत घामा पावन काल लोक विश्रामा तो के भाई राम जन्म ले ना जन्म ले प्रकट भइल बड़े जितना व्यास लोग कहले बा कि जन्म ले बड़े बेवकूफ हलो एक तुकबंदी के लिए कर्णात्मक शब्द कहा गया है भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी हर्षित महतारी मुनिमनहारी अद्भुत रूप तो कौन अद्भुत रूप है कौन शंख चक्र गदा ले स्वयं नारायण जी प्रकट भइल बड़े माई के गर्भ से ना माई के गर्भ देखे में फूल रहे पचक गई स्वयं नारायण विष्णु जी अवतार ले बड़े तब माई कहल कि हे प्रभु हमरा पूर्व जन्म याद बा कश्यप अदिति जेकर से देवता लोग के जन्म हो हम ही कहनी कश्यप ऋषि के हे प्रभु जी रवा संत हई का विष्णु हमने गर्भ से नहीं जन्म ले सकत कहले कि ई कैसे संभव है कहले कि तपस्या करी ना रवा दर्शन देले रहनी हम कहनी कि लइका हमर बनी तब रवा स्वयं कहनी कि जालो तू ही लो दशरथ कौशल्या हुक बोलो एगो समय आई कि तार लोग के गर्भ से हमारा अवतार हुई तो हम अवतार ले बनी कौशल्या जी कहनी कि ना त ये रूप खाती हम नहीं वर्णन कर रवा दूगो काम करी एगो बालक रूप ध के हमारा गोदी में आ जाए आ दूसर का माया ऐसा क दी कि हमरवा के जीवन भर नारायण विष्णु ना जानी हमरवा के अपन लाल जानी अपन ममता रो पर बरसाई ना तो हम जान जान कर विष्णु हई तो हमरवा के दुलार प्यार नहीं खिदे सकते
दू गो काम कइले पहिलका की बालक रूप धले दूसर का कौशल्या माई पर ऐसा माया को देले वो अपन बेटा जाने लगल ई समाचार जब दस्तक के कान में गइल बा वही बेला जान गइल कि नारायण जी का अवतार हो गइल बा चौपाई लिखल बा जाकर नाम सुनत शुभ होई मोरे गृह आवा प्रभु सोई ई कुल नहीं खैया खाली हिजड़न का लेके दलबुट खात रहे बकरा के कहता हम कमलवास हैं चौपाई 5 को याद नहीं खा रामायण खाइल बड़े बाबा जी के द्वार